सैयद बादशाह ये तू ये छो कयो ता मुसा जुल्म कयो न कयो ता तू कपड़ा छोला ता अचे भाऊ असल में छा आहे मसलो इहो त हिनखे खणी आया 1122 जी गाॾी 1122 गाॾी जेका हुन नंबर हुयो EA2588 हुनखे जीअं खणी आया हिते साम्हूं वञा खणी अची हिन काउंटर ते मस पुॻा डॉक्टर साहब जन पंहिंजी ड्यूटी ते वेठा आहिनि डॉक्टर साहब जीअं वेठा था जीअं लथो त डॉक्टर साहब खे शर्ट लाहे ऐं डॉक्टर साहब खे मुंहं में उनखां बाद में जेको आहे डॉक्टर खे गारियूं बुजा सभिनी खे जेके पेशेंट जा अटेंडेंट बीठा उन्हनि खे गारियूं गंद उनखां बाद में उन्हनि खे बुजा नेठ डॉक्टरनि जूं कुर्सियूं खणी अटेंडेंट खे हणे पियो हुनजो दिमाग़ी तवाज़ुन ठीकु न हुयो अलाए छा हो ख़बर न आहे हिनखे खणी सॼो उनखां बाद में जेको आहे सो शर्ट वग़ैरह लाथी उनखां बाद में पेंट बि पंहिंजी लाहे छॾी फुल नंगो थी वियो हाणे जंहिंजी लेडीज़ हूंदी जंहिंजा ॿार बच्चा हूंदा त उहे अटेंडेंट न कंदा बर्दाश्त उनखां बाद में अटेंडेंट बि हिननि खे पुलिस खे बि कॉल करे 10-15 मिंट हुन में बि लॻी विया जेसिताईं उहे पुॻा हिनखे जेको आहे सो पादर हयूं मार कुट अटेंडेंट ॾिनसि हुनखे छो जो हुनजी लेडीज़ हुननि जा ॿार हुया पर अटेंडेंट सां बि विड़े पियो हुननि खे गारियूं बुजा हुननि सां मसइलो नेठ पुलिस बि ज़ोरी हुनखे हुननि जे बि वेझो न पियो अचे ज़ोरी हुननि खे 8-10 पुलिस वारा पुॼी विया हुनखे सिविल लाइन थाणे ते खणी विया आहिनि पाण खे ॿुधाए पियो त मां कंहिं महिल चइबो मां एक्साइज़ ऑफिसर आहियां कंहिं महिल चइबो त मां पुलिस ऑफिसर आहियां वरी चइबो मां सैयद आहियां हाणे ख़बर न आहे त केरु आहे SHO बि चइबो मां पहिरियां चई त मां SHO आहियां सिंध पुलिस में वरी चई मां एक्साइज़ ऑफिसर आहियां मां पाण सैयद आहियां ऐं MS साहब असांजे आला जेके असांजा ऑफिसर आहिनि उनखे सॼी ख़बर आहे MS साहब जे तरफ़ूं या कानून जेको थींदो उहो साहब पाण कंदा बाक़ी हिन टाइम जेको आहे सो हुनखे असां सिविल लाइन थाणे ते 15 जे थ्रू खणाए करे सिविल लाइन थाणे ते लॉकअप करायो आहे नशो बि हुनखे लॻे पियो थियलु आहे जी जी आउट हुयो छो जो हुनजे ॾिसण में लॻल हो त माना हुन सां गारियूं गार गंद कंहिंखे कुर्सियूं हण त इहो लाज़मी आहे नशो ईअं सिधो माण्हू त न कंदो न कुर्सियूं भॻियूं अथई सरकारी प्रॉपर्टी कुर्सियूं भॻल आहिनि उनखां BP ऑर्डर त उहो खणी उछलाया अथई सरकारी नुक़सान बि हुन कयो आहे हाणे जेको हूंदो सरकारी हिसाब सां सिविल लाइन पुलिस एहलकार न 1122 गाॾी खणाई आई आहे जंहिंजो नंबर बि असां वटि आहे EA2588